तो कसन कैसे, तो आज के वीडियो ज्यादा नहीं छांटो का, यही वीडियो देखो। तो आज मैं रिव्यू करूँ संगवारी, वो है संगवारी यार छत्तीसगढ़ के एक ठक अउ नवा वेब सीरीज आए संगवारी। वो कौन सा चैनल में आए, वो है संगवारी यार माया टीवी सीजी में। और एकर जो बात करना संगवारी, एमे जो स्टार कास्ट कौन कौन है तो तुमला बता देवत हूँ। एमे जो स्टार कास्ट है संगवारी, अपन ला देखे ला मिली हिमांशु यादव और साथ में आस्था शर्मा और ऋतिक वर्मा। और एकर जो डायरेक्टर हरे संगवारी, जो पुराना चावल वेब सीरीज के नाम हरे, और एकर जो डायरेक्टर हरे ओकर नाम हरे यार गौरव रत्नाकर डायरेक्टर हरे। एकर जो प्रोड्यूसर हरे संगवारी ओकर नाम हरे संजय लाल। और थोड़ा सा बात करन संगवारी, एकर जो अपन वेब सीरीज आए संगवारी पुराना चावल के, एकर थोड़ा सा अपन रिव्यू करथन। तो एमे बतान संगवारी, मोला यार आस्था शर्मा के कैरेक्टर एकदम मस्त लगिस। मानता हूँ यार ब्यूटीफुल गर्ल हरे, मतलब ब्यूटी क्वीन, जो भी हीरोइन वीरोइन हरे यार, ओकर बारे में मोला कुछ ज़्यादा नहीं पता है। और जो ऋतिक वर्मा, वो भी यार शायद से बहुत फेमस टिकटॉकर हरे संगवारी, और इंस्टाग्राम में ओकर कम से कम 1 लाख फॉलोअर तो है। और थोड़ा सा बात करें संगवारी हिमांशु यादव, तुमन के जैसे जानत हो यार, जैसे बस्तरिया गाना, और साथ में अपन बात करन यार सोन मछरी, मतलब छत्तीसगढ़ में ना बहुत सुपर डुपर हिट मतलब गाना वाना एहर दे हे संगवारी। एमे जो डांस वांस करे हे संगवारी यार, जो अपन हिमांशु यादव, तुमन ओकर बारे में तो यार बहुत कुछ जानत हो, तो मोला बताए के जरूरत नहीं पड़े। मतलब जो पुराना चावल वेब सीरीज में यार सबके कैरेक्टर एकदम मस्त लगिस भाई, सूटेबल लगिस, सबके कैरेक्टर ह एकदम जचत हे भाई ओकर अंदर। वो जो बोलत हे वो अइसन लगत हे कि ओकरे बर वो कैरेक्टर ह लिखे गए संगवारी। बाकी यार मोला थोड़ा सा ना कमजोर भाई, एमे जो पुराना चावल वेब सीरीज में सिर्फ हिमांशु के कैरेक्टर ह मोला बहुत कमजोर लगिस यार। एमे मतलब वो थोड़ा सा ओकर अंदर वो पोटेंशियल नहीं लगत हे कि एक्टिंग उक्टिंग मतलब बंदा कर सके। ओकर तो फैन फॉलोइंग मानथम यार तगड़ा है भाई हिमांशु यादव के। डांस भी एकदम कतई एकदम तगड़ा करथे यार, बंदा मॉडल हरे, स्मार्ट हरे, सब कुछ गुड लुकिंग है भाई। बाकी यार थोड़ा सा एक्टिंग ना, मोला एकर अंदर थोड़ा सा वो एक्टिंग नहीं दिखत हे भाई, बस अतकी यार मोला थोड़ा सा एकर से बोले तो ये है संगवारी शिकायत हरे हिमांशु यादव से। बाकी वो सब चीज़ ला बढ़िया कर सकथे यार, ओतिक बड़े आदमी है तो। बाकी थोड़ा सा एक्टिंग ना ये पुराना चावल में हिमांशु यादव के मोला मस्त नहीं लगिस। वो जो बोलत भी है ना भाई, वो मोला एकदम कहीं से क्लियर मोला साउंड नहीं आथे यार मोला तो। बाकी एक्टिंग उक्टिंग तो सब दूर के बात है, बाकी वो जो बोलत भी है ना वो क्लियर मोर करा साउंड नहीं आथे। बाकी आप मन ला कसन लगिस तुमन बताओ। और थोड़ा सा पुराना चावल के वेब सीरीज के स्टोरी लाइन ला देखथन संगवारी, तो स्टोरी लाइन ह स्टार्ट होथे संगवारी यार वो कॉलेज से, कॉलेज लव स्टोरी से हिमांशु यादव के। और बाद में अंत कहाँ होथे? अंत होथे यार सीधा गैंगस्टर मन के लड़ाई झगड़ा से अंत होथे भाई हिमांशु यादव मन के। बाकी थोड़ा सा एमे लड़ाई झगड़ा वगड़ा ऐसे सब कुछ फिल्माए गए संगवारी। और थोड़ा सा एमे वही जो फर्स्ट एपिसोड मन में शायद से लव स्टोरी भी रही भाई। जो लास्ट वाला है ना भाई ऋतिक वर्मा के कैरेक्टर, वो थोड़ा सा एकदम मस्त लगत हे भाई। वो थोड़ा सा जचत हे ना यार, वो चीज़ ला आदमी मन, ऑडियंस मन देखही भाई। मानथम थोड़ा सा ओकर लुक ह छपरी टाइप के भाई, बाकी कैरेक्टर ना मस्त एंटरटेनिंग रही भाई, अतिक तो मोला लगत हे। बाकी थोड़ा सा ये जो एहर असन टाइप के एहर बनाए संगवारी, ये जो डाले हे यार, ये जो रील्स बनात हे, वो भी एकदम मतलब सही यूज करे यार ऋतिक वर्मा ला, असन मोला लगत हे। और बाकी यार एकर जो वेब सीरीज आही पूरा उरा, ओकरे बाद अपन ज़्यादा रिव्यू कर पाबो संगवारी कि ये कसन टाइप के का होने वाला है। तो चला संगवारी यार, मोर आज के वेब सीरीज रिव्यू वीडियो कसन लगिस, अगर बने बने लगिस तो यार तुमन लाइक शेयर सब्सक्राइब कर दो। तो दूसरा वीडियो मिलबो का, तो तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी यार।